तुगे रिपोर्ट अंगालुन फुरी में तायद कुरन इस तरह अल्फाज फुआद तौफीक की मिकमा वर गाबिल बेफुले अदी एमनिक्फान हुन्नवा गोतुगा हुन्नवा मी बेफुले कंग अलुन मेन्ना फाह गवांगे बई अदी एमनिक्फान की हुरिहा फरातक हुरिहा गिनती एग्गे फरातक वर इहुतिराम अदा कुरा बेफुले गोतुगइस अलुन मेन्ना फाह कुरे बेफुले वकिंग हासकों अलुन मेंगे तजुर्बागा अलुन मेंग फस्सहरु इदकोळु जिम्मादारु पार्टियेगे गोतुगोयिं इरुगा इलेक्शंस कमिशन एमनिक्फान हिंगेवी गोता देतेरे अलुन मेंग हितुगा वरं इहुतिरामा गदरु उफिफावा बेफोलिकं अलुन फाहकोल्ल मिहेम्मि दन्नवालें जहुनी हुरिहा फरात्तहेग्गेस अडुवत्सवा बेफोलिक गोतु अलुन उम्मीद कुरणी मिनिवंकमा मुस्तगिल्लु कमायको एमनिक्फान अदा कुरेव्वी गौमी हिदुमे अदा कुरेव्वी गोतक थाईलैंड वडा तुम फहुइस एगोतुगा हम साबितु कमायकीगा ए हिदुमे दिवेहि रयितुन्न फोरु कोद्दिनुमुगा एमनिक्फान हुन्नवाने कम या देतेरे अलुन हितुकु शक्केन नेक फुआद तौफीक की अलुन कबूल कुरा गोतुगा मीज़्ज़तेरे मस्जिदुगा हुरिया बेफुन नबिस हम एमनिक्फानुगे गोता फोता वर रंगला दन्न बेफुले गोतुगा कं मी अलुन फाह कोल्लम बेनु अलुंडु एमनिक्फान एदनी हम फागति मुस्तगबले अदि एमनिक्फानुगे मी सफीर कमुगे दौरु अलुन देकें बेनु वनी वरं उजाला को दिवेहि गौम लाभया मंफा कुरणी दायरा तकुं एमनिक्फानु दिवेहि गौम मी सफीर कमुगे दौरुगा हिदुमे कोद्देवाने कम एकम शक्कु अलुंडु हितुगा नुकुरा हालुगा अलुंडु मी रिपोर्ट फुरिया में तायद कुरा वाहके दन्नो निम्मादन वरबड़ शुक्रिया इस तरह इस्तेफ्रुस शुक्रिया इज्जत मेंबर मी रिपोर्ट के बहुत का इतरु पार्टी को वे सजा मिल मेंबर को स्वागत दक्कन जीवना फनेतीमा रिपोर्ट के बहुत निमुनी कमुगा धन्यवाद आदि मेद वोट गडीगा वोट उन्नवा कस्तनो 9.5 नेशनल इंटीग्रिटी कमीशन के मेंबर को अय्यं करो मट्टका रईस जमहूरिया रईतुंगा मजिदे फुनवाफा मसला मिनिमम मोसासातो कमिटी दिरासा को निम्मिगत रिपोर्ट मी रिपोर्ट मजिदे मुशालुबाद बानी मिनिमम मोसासातो कमिटी के मुगर्रिर माफरी दायरा की इज्जत मेंबर हुसैन रिजा आदम शुक्रिया इज्जत रईस और मेहर मिदर नवादानी नंबर हतेंग ऑब्लिक दिहा 26 mm ऑब्लिक नोस्ते ऑब्लिक एम विही नेशनल इंटीग्रिटी कमीशन के मेंबर कम अय्यन कुरमट्टका रईस जमहूरिया रईतु मजलिया फनवाफा मसला मिना मोसासातो कमिटी दिरासा को निम्मिगत रिपोर्ट मी गाँव नंबर 27 सब्लिक दिहास फाय नेशनल इंटीग्रिटी कमीशन के गाँव तिम्मण माद्दाग दशंग फद्दा फवा नेशनल इंटीग्रिटी कमीशन के मेंबर कम अय्यन कुरमट्टका ए गाँव 11 माद्दाग हागा वागत मती रईत मजलिह के मशवरा यदि वडागे रईस जुमूरिया फणवाफा मसला फंसस नंबर दिहा सभ्युगा बे विहवन रईत मजलिह के फंसस तिम्मण जलसागा यलान कुरम फहु ए मसला दिरासा कुरमट्टका मिन मोसाद कमिटी फणोमु ए कमिटी ए मसला दिरासा को निम्मिगत रिपोर्ट कमिटी मसला दिरासा करी गई गाँव नंबर 27 सब्लिक दिहास फणार नेशनल इंटीग्रिटी कमीशन गाँव वागत मथिंग नेशनल इंटीग्रिटी कमीशन के मेंबर कम अय्यन कुरमट्टका ए गाँव 11 माद्दाग रागा वागत मथिंग आमुख एलान कुरमु एकम इजाबदी बेफुलुंगे तेरे एमगा अय्यन कुरमट्टका रईस जमहूरिया फिन वडागन्ना बेफुलुंगे नंफुलो रईतुंगे मजलिह फणवाफवे एकतो रईस जमहूरिया फणवाफा वनी अल उस्ताजा मरियम इंशा फैसल गाफ नूरानी फिन माले मिना मोसद कमिटी के मसला दिरासा कुरमा फणोमा को गाँव नंबर 27 सब्लिक दिहास फणारा नेशनल इंटीग्रिटी कमीशन गाँव दिहवण माद्दागा ए कमीशन के मेंबर किबागा हुन्नन जहणक बयान कफवा सिफत मतीगा बयान कफा फराद किबागा फ्रीम वेत बिलमट्टका रहित मस्जिद गवाद दिवस 23 माद्दाग हागा वागत मती तिमोजफुंगे पेनल इकलालवन मिग इदरंग उस्ताजा मरियम इंशा फैसल किबागा गाँव नंबर 27 सब्लिक दिहास फणारा नेशनल इंटीग्रिटी कमीशन गाँव दिहवण माद्दागा बयान कफवा शर्त फ्रेम वेतो बेलम एकं कशवर कुरमट्टका रईत मस्जिद गवाद दिवस 23 माद्दाग हागा वागत मती कमिटी तिरिगा मिवा बयान कफा मोसाद लियुंत होदिफावे एक तेरेगा डिपार्टमेंट में जुडिशियल एडमिनिस्ट्रेशन इलेक्शन कमीशन मोल्डिस पुलिस सर्विस मोल्डिस करेक्शन सर्विस मोल्डिस इमिग्रेशन अदि मोल्डिस कस्टम सर्विस मिगतु रईत मजली होगे गवाद दिवस 23 माद्दाग बागा वागत मती नेशनल इंटीग्रिटी कमीशन मेंबर को अय्यन कुरमट्टका रईस जमहूरिया नंफुल फणवाफा फराता गुळेगतु आमुगे शक्वा वेत बिलमट्टका 26 नवंबर दिहा सभ्युगा आमुगे इलान कुरेफावे एनम इलान कुरन मुद्दत 3 डिसेंबर दिहा सभ्युगे 12 सिमेंट हमवीर बिस फराता कुन शक्वा हुशाला फणवा कम फा करवे
National Integrity Commission member kama ayyan kurmataka rais Jamhuriya Namful Fanwa Al-Ustaza Mariam Insha Faisal Kibaga e maqam sharta friham beta belmattaka committee isse bayan kafawa mosata ka fanu city da jawabuga e mosata fanwa mawlumataka rais Jamhuriya Namful Fanwa Farat ge wanawar belma fahu Guard number 27 subject dias fanara National Integrity Commission gaanu ge dihwana madda ga bayan kara sharuta Efrata Kibaga friham kama committee ge badlumuga idari penalun ilan kurmun efrata interview kurman nimifawe National Integrity Commission member kam ayyan kurma rais Jamhuriya Namful Fanwa Farata committee interview kurma kuring ರೈತನ ಮಚ್ಚಿದ ಗವಾದಿ ದಿವಸ ತೇವಸನ ಮಾದ್ದಾಗ ಭಾಗವಾಗುತ್ತ ಮತಿಂ ಇಂಟರ್ವ್ಯೂ ಕರವೆ ಫರಾತ್ಗೆ ಮಿಜಾಜ ನಜಾಹೆತ್ತರಿಕಮ ಕಾಬಿಲ್ಗುಂ ಫತ ಕಂಕಂಗಿ ಇತರ ಕಮಿಟಿ ಹಿಸ್ಸಾ ಕುರು ಮಟ್ಟಕ ಎಫರಾತ ರೆಫರೆಲ್ಲೆ ಗೆನೋಮ್ಗೆ ಫುರ್ಸತ್ ಐಕ್ಕಂ ಎಫರಾತ ಎಂಗಿಫಾವೆ ಎಹನಮಸ್ ಅಲ್ಸ್ತಾಜ್ ಮರಿಯಂ ಇನ್ಶಾ ಫೈಸಲ್ ಎ ಫುರ್ಸತ್ ದೂಕಲ್ಲಾಹ್ ವಾಕಂ ಫಾಕರಂ ಅದಿ ಅಲ್ಸ್ತಾಜ್ ಮರಿಯಂ ಇನ್ಶಾ ಫೈಸಲ್ ಇಂಟರ್ವ್ಯೂ ಕುರುಮ ಬಾಬಾ ಕಮಿಟಿಗೆ ಬದಲುಮಕಿ ರೈತ ಮಚ್ಚಿದ ಗವಾದಿ ದಿವಸ ತೇವಸನ ಮಾದ್ದಾಗ ಬಾವುಗ ಬಯಾಂಕ ಫಾಗುತ್ತ ಮತಿಂ मीडिया के वसीलत मेदर को वगुतुम दुरा फोनवा हुड़वाले फा बदल में कंबस अफरात को मौलूमत का हिस्सा करे फवे एकदम 17 दिसंबर दिया सभ्य का बे में कमेटी का शासन बदल मुका रही तो मस्जिद के गवाद के दिस 23 मादा के शावे नून अधिरागा वागत को मतिंग अलुस्ताज मरियम इंशा फैसल कमेटी इंटरव्यू कुरी अलुस्ताज मरियम इंशा फैसल कमेटी इंटरव्यू कुर मफहु रही तो मस्जिद गवाद दिस 23 मादा के नून का वागत को मतिंग इफरात मार्क्स दी फवानी 28 जुलाई दिया सभ्य का बे रही तो मस्जिद का आम कमेटी के 16 बदल मुका फास को फवा मिनिमम मोसा तक मिनिमम मुस्तकिल मकाम तक मिंग अयन कुर इंटरव्यू करे फरात तक मार्क्स दिनमुगा वजन कुराने गोतगे मिंगड गबागतो मदि कम का फाकरम ए मिंगडुगा मिनिमम मोसा तक मिनिमम मुस्तकिल मकाम तक मिंग अयन कुर फनवा फरात तक तेरेंग एम काबिल फरात कम बलानी कमिटी कुरिया गेंदिया इंटरव्यू तिरिगवा तावलगवा मिंगड एगोता कमिटी मेंबरों मार्क्स दिनमुंग एवरेज हद्दिया फे इंसत मतिंग मार्क्स लिबा फरात कम बस फा कुफावे कमिटी के निम्मु गाँव नंबर 27 सब्लिक दियास वनारा नेशनल इंटीग्रिटी कमिशन गानु के 11 मादा हागावागत कमिटी रैतु मछली के मशवरा अंगदि बडांग रैस जमहूरिया नंफुल फनुवाफा फराता कमिटी इंटरव्यू कुरम फहु रैतु मछली गावदि दिस 23 मादा के नोंड के दशम रैतु मछली के आम कमिटी फास कहवा मिंगण गावागत कमिटी मेंबर देवावा मार्क्स तक एवरेज हद्दिया फा इंसत वर मतिंग लि बडांग फावे एगतुंग एफराता एवरेज को अड्डी अश इंसत मार्क्स लिफा फा करम बीमा अलुस्ताज हमारे मिंशा फैसल गाफ नूरान फिनी काफ माले ए अकी नेशनल इंटीग्रिटी कमीशन के मेंबर कम का मसूलियत अदा कुर्म काबिल फराते कम का कंडाला एफराय नेशनल इंटीग्रिटी कमीशन के मेंबर कम अयन कुर्म कमिटी फिन्न कमशा मी कमिटी निम्मा फा गोत के मच्चर या को देवा रहित मस्जिद के मेंबर न फिनवडान गोतक मी मसला में गोत निम्मा देवु मट्टगारे मस्जिद गवा दे दिस तेसन मादा अलिफा गवा गोत मी रिपोर्ट मजलिया इत्तिफाक फास को खुशालम अदी कमेटी के मेंबरों हाजिर विगत के निस्बई में रिपोर्ट के जदवल एक गवान हम इफदाएं जदवल देगा कमेटी के मेंबरों के फरात मार्क्स दिफागत के तफसील से मिनवा कंदन शुक्रिया शुक्रिया इज्जतरी मेंबर मी रिपोर्ट बॉस करो म टेलीफोन जुमदा 30 मिनट मस्जिद होगा तमसील करा को में सियासी पार्टी को इज्जतरी मेंबर अदी सियासी पार्टी का निस्बे वडा नुगंडवा इज्जतरी मेंबर 5 मिनट की फुर्सत है वाह का पुरो देखियो म इद वडा न म इज्जतरी मेंबर न फुर्सत हुआ मियारों फुर्सत मियारों ने बार दायरा की इज्जत नंबर इब्राहिम सुजा शुक्रिया इस्तेराइस नेशनल इंटीग्रिटी कमीशन के मेंबर को मुझे मगामा बेफलको अयन कुरुमट्टका मिनिमम मुस्सा तका बेहे कमिटी दिरासा को निम्मे गोतुगे रिपोर्ट अंगालोंडु तायद कुरावाह के दन्नवं अदी मि मगामा काफ माले नूरम फिनी मरियम इंशा फैसल मी ගෙනම්පුළු දිරාසා කොරෙව්වීරු මේ නිමාෆවාති එකමනාය මරහබාදන්නවන් ඉස්තරයිස් ವೇತುವೆಗೆಂದಿಯ ಫಸ್ಸಹರು ದುಹುಗೆ ತೆರೆಗ ಅಳುಮೆನ್ ಜಿಮ್ಮಾದಾರು ಇದುಕೊಳು ಪಾರ್ಟಿಯೆಗೆ ಗೊತುಗ ಹರಕಾತಿರುವ ಮುಂದಿಯೇರು ಅಳುಗುಣು ಮೆನ್ನ ತಜುರಿಬಾ ಕೊರೆ ಫೋತಿ ನ್ಯಾಷನಲ್ ಇಂಟೆಗ್ರಿಟಿ ಕಮಿಷನ್ ನಕಿ ಕಂಫೆ ಬೀರು ಅಡುನೀವೆ ಕಮಿಷನ್ಗೆ ಗೊತ್ತು ತಫಾದುಗಿನ ಮಸ್ಸೇತಂ ಅಳುಮೆನ್ ಎತನಂ ಹುಷೇಳು ತಫಾದುಗಿನ ಅಣಿಯಾತ ಲಿಬಿಗೆಂ ಅದಿ ಹಗ್ಗುತ ಗಾನಸಾಸೀನ್ ಲಿಬ್ಬಾದೆ ಹಗ್ಗುತ ಕಶವರ ಕುರುಮ ಕುರಿ ಗೊಂಜಹುಂತ ಅಳುಣ್ಮೆನ್ ತಜುರುಬಾ ಕುರಿಂ ಅದಿ ಅಳುಣ್ಮೆಂಗೆ ಪಾರ್ಟಿಗೆ ವರಗಿನ ಎಕ್ಟಿವಿಸ್ಟುನ್ನ ಲಿಬುನು ಅಣಿಯಾತ ವಾಣಿಯ ಕಮಿಷನ್ ಹುಷೇಳಿಫ್ ಎಹೆನ್ನಮೆಸ್ ಅಳುಣ್ಮೆನ್ನ ಫೆಣಿಗೆನ್ ದಿಯೈ ಇಂಟಗ್ರಿಟಿ ಕಮಿಷನು ವರ ಜಿಮ್ಮಾದಾರ ಕುಡಕೋ ಮೀಗೆ ಕುರಿಂ ಅಮಲ್ ಕುರ ಫವಾತಂ ಅಳುಂಡು ಉಮ್ಮೀದು ಕುರಂ ಉಸ್ತಾಜಾ ಮರಿಯಂ ಇನ್ಶಾ
ಗೆ ದೌರುಗ ಮಿಫದ ಕಂತ ತಕುರಾರ್ ನುವಾಣೆ ಕಮಂ ಅದಿ ಕಮಿಷನ್ಗೆ ಇನ್ನವ್ಯಾಗೆಂ ವರ ಜಿಮ್ಮಾದಾರು ಕಮ ಮಿನಿವಂ ಕಮ ಯಾಕೀಗ ಹುರಿಹಾ ಫರಾತ್ತಕ ಹಮಹಮ ವಾಣೆ ಗೊತ್ತ ಕಂಕ ಕುರಿಯಗಿಂದು ಅಳುನ್ ಮೆ ಮಿದನ್ನೋಣಿ ಅಳುನ್ ಮೆ ಬುಣಾ ಹಾಕಂಕಂ ಕುರಾ ವಾಹಕೆನ್ನು අදී මියදු වෙරිකං කුරා පාටිං අංගා ගොතක් අංක කුරාශකයේ විශ්නු එහෙන්නමිස් ඩෙමොක්‍රටික් නිසාමෙක්ගේ තෙරේගා අලුන්මෙන් හිඟමුන් දායරුගා වාදවෙරි ಜಿಮ್ಮಾದಾರು ಇದುಕೊಳು ಫರಾತೆಗ್ಗೆ ಗೊತುಗ ಹರಕಾಯ ತೆರವಾ ಮೀಹುಂಗೆ ಹಗ್ಗುತ ವಿಷ್ಣು ಗೆಲ್ಲೇ ಗೊತ ಅದಿ ಎಮ್ಮೆಹ ರೈಯಿತುಂಗೆ ಹಗ್ಗುತಂ ಹಿಮಾಯವ್ವಾ ಗೊತಂ ಅಮಲ್ ಕುರುಮಕಿ ಅಳುನ್ಮೆನ್ ಇದೆ ಕಮೆ ಇತಿ ತಜುರುಬಾತಕ್ಕೆ ಕೊಫತಿಬಿ ಬೈಗ್ಗೆ ಹೈಸಿಯತುಂ ಅಳುನ್ಮೆನ್ ಮಿವಾಹಗ ದನ್ನವನ್ ಜೆಹಣಿ ಅಳುಗೊಂಡು ಮೆನ್ನ ಫೆಣಿಗೆನ್ ದಿಯೇಯಿ ಮಿನಿಮಮ್ ಮುಸ್ತಗಿಲ್ಲು ಕೊಮಿಷನ್ ತಕ ಏರೋಯಿಂಗ್ MDP ಸರ್ಕಾರಂ ಅಬ್ಬಾಣಾಗೆನ್ ವರ ಗೈರು ಜಿಮ್ಮಾದಾರಕೋ ಅಮಲ್ ಕುರುಮುಂದಿಯ ಮಂಜರ್ ಅಳುಗೊಂಡು ಮೆನ್ನ ಫೆಣಿಗೆನ್ ದಿಯೇಯಿ මිහා මුහිම්මු රිපෝට් තක වාහක දක්කා රොළුනවා වරන් හිතාම කරන් ඉසිත රයිස් පාර මෙම්බරුන් තිබීරු එම්මෙ මෙම්බරෙ විසාලේ මිතාග ෆෙන්නන් නැතේ මිහා මුහිම්මු කම්කන් නිම්ම එහෙම අලුණ්ඩුවම ආද මේ තොඩ්ඩු දාරගේ ඉසිත මෙම්බරු මේ මජ්ලිහුගේ රේෂියෝ බදාරු MDP ගේ මෙම්බරුන් තිබිකම අලුණ්ඩුව ෆාක් කරේ හැම ගොත මජ්ලිස් ෆ්ලෝ බෑන් ඉංගලවාන PNC ගේ මතු අදතගේ බය මේ ෆ්ලෝ කමි තිබ්බෙවි එහෙම එකන් අලුණ්ඩු ෆාක් කොල්ලා ආද මේ නිසාමි මස්සදෙන් ඒ MDP ಮೆಂಬರ್ ನೆಕ್ಕಮ ವಿಧಾಳವಿರೋ MDP ಮೆಂಬರ್ ತಳಮುಗ ಬೈನ ಎಂ ಬದಾಗನ್ನ ನಿಜಾಮ ಮಸ್ತೆ ಗೊತ್ಕ ಬಾರು ದಾರ ಐತೆ ಕುರಿ ಗಂಗಸ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಐಸ್ತರೈಸ್ ಅಳುಂಡು ಹೀಗುರಿ ಮೀ ಅಳುಂಡು ಮೆಂಗ್ ಮೀ ಗೆ ಪಾರ್ಟಿಗೆ ರೈಸ್ ಮೇಗುತ್ತು ಕುರಬ್ಬ ದತುರ್ಫುಳುಗ ತೊಡ್ಡು ದಾರ ಐಸ್ತರ ಮೆಂಬರ್ ಬ್ಯಾರವಡಾಗೆನ್ ದಾಯರಾಗೊಳುಬ್ಬ ಕಮ ನುಫೆನುನಿ ವರಬಡ ಮಾಫಂಗ್ ಎದೆಂಗ್ ಎನ್ನವೈಸ್ ಅಳುಂಡು ಹಮ್ಮ ಧನ್ಯವಾದಂ ಬೇಣುಂವಿ ಇಸ್ತರೈಸ್ ವರ ಮಾಫ್ ಕುರಬ್ಬ ಮೀ ಅಳುನ ನುಫೆನುನಿ ಎಹೆಂ ಮೀ ಧನ್ಯವಾದಂ ಬೇಣುಂವಣಿ ವರ ಜಿಮ್ಮಾದಾರು ಕುಡ ಕೊತಕಶೇ ಮೀಗೆ ಕುರಿಂಗ್ ಅಮಲ್ ಕೊಫೌತಿ ಇಸ್ತರ ರೈಸ್ ಅವರಂಗಳ ಎಂಗೆ ವಿಡಾನ್ನವಾನೆ ಅಳುನ್ ಮೆಂಗ್ ವೇತುವೆದಿಯ ಫಸ್ಸಹರು ದುಹುಗೆ ತೆರೇಗ ವೇತುವೆಗೆಂದಿಯ MDP ಗೆ ಫಸ್ಸಹರು ಮಿಗೌಗೆ ಮುಸ್ತಗಿಲ್ಲು ಕೊಮಿಷನ್ ತಂಗ್ ಹರ್ದನಾ ಕುರುಮಟ್ಟಕ ಮೀ ಅಳುನ್ ಮೆಂಗೆ ಕೋಲಿಷನ್ ಹಿಂಗುಮ ಹವಾಲಿ ವಡ್ಯಾಂಗ್ ಹುಣ್ಣೆ ಬೇಫೊಳಗೆ ಹೈಸಿಯತು ಇಸ್ತರ ರೈಸ್ ಮಸಕ್ಕೆ ಕುರೆವ್ವೀರು ಅಳುಗೊಂಡು ಮೆನ್ನಂಗ್ ಹುರಿ ಗೊಂಜ ಹುಂತ ರಂಗಳ ಎಂಗೆ ವಿಡಾನ್ನವಾನೆ ಇಸ್ತರ ರೈಸ್ එහෙම මිෆද කොමිෂන් තක බේෆලුන් අයන් කොරේර අලුන් මෙ විවාහකත දන්නවම් මිජෙහනි අලුගොඬුමෙන්ගේ හිතුග එලි වේනා අසරුතන් අදිවිස් හම ෆිලාගෙන් මුදාති සිතරයිස් අලුගොඬුමෙන් කොමිෂන් තක දියාම එබ තිබෙන් තින් හතරු ෆස් හගඩීරු වන්දේ බේෆලක අලුන් මෙන්න බද්දල් කොරන් නුකරිෆ නැහෙන්නම ඉස්මි රයිතුන්ගේ මජලිහුන් රුහුන් දීගෙන් ඉන් තන්තනන් අයන් කොරේ බේෆලුම් මි එහෙම අලුගොඬු යගින් කුරන් ඉන්ෂා මිෆද කංගම වර මේ බල්ලවානිකම අලුන් මෙන් එක යගින් කුරා හාලිග කොමිටි රිපෝටුන් එබ ෆාහගවේ ඉත්තිෆාකුන් කමන් එකමනාන් ඒ මගාමන් අයන් කුරන් නිම්මවා ෆම් යොති එහෙම ඉති තජුරුබාතක කොෆතිබි බයිගේ හයිසියතුන් මිගවමුගේ ඩෙමොක්‍රටික් සිස්ටම් හරුදනාකොන් හිංගුමට්ටක කොමිෂන් තකුන් අදා කොරින් ජෙහෙ දවුරු වර ෆුලාකො ලියයිෆ වාතිවේ අලුන් මිවාහක දන්නවාලි ಅಳೋಣ ಮಿ ರಿಪೋರ್ಟ್ ವರಬಡ ತಾಯ್ದು ಕುರಂ ಅದಿ ಮಿ ಫುರ್ಸತ್ ದೆವ್ವಿಕ ಮಟ್ಟಕ ಐಸಿತ ರೈಸ ವರಬಡ ಶುಕ್ರ ದನ್ನ ವಹಾದು ಅಳೋಣ ಮಿ ರಿಪೋರ್ಟ್ ತಾಯ್ದು ಕುರ ವಾಹಕ ದನ್ನೋ ನಿಮ್ಮದನ ವರಬಡ ಶುಕ್ರಿಯಾ ಐಸಿತ ರೈಸ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜೆತರ ಮೆಂಬರ್ ಇತರು ಪಾರ್ಟಿಯಕಂ ವೆಸ್ ಅದಿ ಅಮಿಲ್ ಮೆಂಬರ್ ಕೋಸ್ ನೆ ರಿಪೋರ್ಟ್ ವಾಹಕ ದಕ್ಕ ದಿವಡಂ ಫೆ ಏಮ ರಿಪೋರ್ಟ್ ಗೆ ಬಹುಸ್ ಮಿಯಾ ಸಾಬು ನಿಮುನಿ ಕಮಗ ಅಳೋಣ ದನ್ನವಂ ಅದಿ ಹಮ ಮಿಯದುಗೆ ವೋಟ್ ಗಡೀಗ ಮಿ ರಿಪೋರ್ಟ್ ವೆಸ್ ವೋಟಂ ಉನ್ನನ ವಾಹಕಸ್ ದನ್ನೋ එම්වීම මිහා හිසාවුන් අල්ගොන දැන් මියදුගේ මිදම් ෆලීක මස්ක මෙදුකණ්ඩාලානි මෙදුකණ්ඩාලාෆ දැන් අල්ුණෙන් එබරි මසකතන්නානි එකෙජ්ජාර ඔන්නානි දෝහගේ මසකතුන් වෝටන් එහම වෝටාමේ කොසරි කංකම වෝටන් දෙන්නවුන් කමුගේ ස්තන්නවුන් නිම්මාදාන දෙහම යකීගේ මියදු වෝට දන්නවුන් හරි බයයි රිපෝට් තාකි ඒ රිපෝට් තක වෝට දන්නවායරු තලමුග සාලිස් හැම් මෙම්බරුන් මදුගෙන් තිබෙන්ජේ ರಿಪೋರ್ಟ್ ತಕಮ ಮೆಂಬರ್ಗೆ ಸಮಾಲ್ ಕಮಟ್ಟಕ ದನ್ನೋ ಯೋಗತು ಮಿದಂ ಫಲಿಗೆ ಮಸಕ್ಕೆ ಮೆದ್ಕೊಂಡಾಗ ರಬ್ಬರ್ ಶುಕ್ರಿಯೆ
ಅಸ್ಲು ವ್ಯಾಪಾರಿವರಿನಕಿ ವ್ಯಾಪಾರಿಗ ಇಜ್ತಿಮಾಯಿ ಜಿಮ್ಮಾದಾ ಕೊರ ವ್ಯಾಪಾರಿವರಿ ಅಲಫಶ ವ್ಯಾಪಾರಿತೋಗೆ ವಾಹಕಯ ವ್ಯಾಪಾರಿಗ ಗಿನದೊಸಿ ಕಾಮಿಯಾಬ್ ವ್ಯಾಪಾರಿತೋಗೆ ಕಾಮಿಯಾಬಿಗೆ ಸಿಡು ವಜ್ಜುಬಂಗೆ ಹಮ ವರ ಬುರ ಮಿನ್ನೆ ಮಸಕ್ಕತ ಕೀಗ ಅಗುಣ ಮಿಹಾಸ ಬಮಿ ಆದಮ එහෙන් ආටිස්ටකු හදා එච්චේ කොපි කුරුම්ගේ බදල් අමිල් එච්චේ අමිල්ල මාකේ ලාම්වී එකුජ්ජකුය උපද්දා එච්චක කොම්මෙ මේ ප්‍රොඩක්ට් එක ගොස් අගම මේ බලනීවී හැස් බොඩ දිවෙහි උෆෙදුන්තන් හිමන